नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रउआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कइले तो जल्दी से रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। कैमूर में 72 बोतल अंग्रेजी शराब के संगे 2 गो धंधेबाज के पुलिस कैलस गिरफ्तार आ एगो बाइक भी पुलिस कैलस जब्त। आई देखी कैमूर से संवाददाता संजय कुमार की रिपोर्ट। दुर्गावती थाना क्षेत्र के दरौली गांव के लगे NH2 पर दुर्गावती पुलिस गुप्त सूचना के आधार पर 72 बोतल अलग अलग लेबल के अंग्रेजी शराब के साथ 2 गो धंधेबाज के गिरफ्तार कर लिहलस। गिरफ्तार धंधेबाज रोहतास जिला के दिनारा निवासी राहुल कुमार आ गोलू कुमार बतावल जात बड़न। थाना अध्यक्ष राजीव रंजन सिंह ने अगर मानल जाओ तो ये पूरा कार्रवाई गुप्त सूचना के आधार पर भइल। पुलिस यह कार्रवाई में एगो पल्सर बाइक भी जब्त कैले बिया। आ ई पूरे मामला में मद निषेध अधिनियम के तहत कार्रवाई करे के बाद थाना अध्यक्ष बतौले।